ध्यान। गोड़ी के गवा गे बिसना गंगा जल, गोड़ी के गवा गे बिसना। गोड़ी के गवा गे बिसना गंगा जल, गोड़ी के गवा गे बिसना गंगा जल, गोड़ी के गवा गे बिसना। गोड़ी के गवा गे बिसना गंगा जल, गोड़ी के गवा गे बिसना गंगा जल, गोड़ी के गवा गे, गोड़ी के गवा गे बिसना गंगा, गोड़ी के गवा गे बिसना गंगा, गोड़ी के गवा गे। इंदल। ओए। ये कइसे कहाथे? कइसे कहाथे? गोड़ के गवा गे बिछिया गंगा जल। गंगा जल। गोड़ के गवा गे बिछिया। ओहो, कतक बिछिया हे रे? अरे, चांदी के बिछिया हे। कि लोहा के? नहीं, पीतल के। घर में गवाए हे। सोना के। घर में गवाए हे। कि तरिया में गवाए हे। कि नदिया में गवाए हे। कि खेत में गवाए हे। पर हाँ जगान की सोईता। हाँ, इंदल। ओए। ये पूजा करने वाली हे। काना वाली हे? पूजा करने वाली हे। ओकर दिल के बात ल बतात हे। पूजा, काकर पूजा करथे रे? हैं? काकर पूजा करत हे? यही बात हे तो मैं सोचत हूँ। हैं? भक्ति नारी जइसे दिखत हे। भक्तिन जइसे दिखत हे। हाँ। ओहो। यही बात ला कहथे, गोड़ के गवा गे बिछिया भैया हो, हमन ला गोहरात हे। हाँ। कहाँ आथे? खोजे जात हे। हाँ। कहाँ जात हे? तो ओकर मैं पूछ के देखाऊँ। पूछ के देख। ठीक हे, ते करा खड़े रह। हाँ, पूछ के देख। कल बेचारे नहीं सुनस का वो? ऐ का ये भैया, का ये गा? ए! चुप रे। सुनत हस? हाँ। ते अतका दुख के बात ला गोहरात हस, ते कहाँ जात हस अउ कहाँ ले आत हस, ये बात ला मैं पूछना चाहत हूँ। मैं मंदिर जात हूँ भैया। मंदिर जात हस? हाँ, पूजा करे। पूजा करे? हाँ। काकर पूजा करथस? शंकर भगवान के। शंकर भगवान के पूजा करथस? हाँ। तोला कतका दिन होगे भगवान के, शंकर जी के पूजा करते? 12 बरस 13 पुन्नी होगे भैया। 12 बरस 13 पुन्नी? हाँ। तो शंकर भगवान तोला प्रगट होगे? नहीं होही गा। नहीं होए? हाँ। लेकिन प्रगट होही कहिके ते अभी तक पूजा करत हस? हाँ। मन में तोर विश्वास हे ना? हाँ। ठीक हे, 1 मिनट रुक जा, मैं आत हूँ। ओए! ओए! एती आ, एती आ। काय? शंकर भगवान के पूजा करथे। शंकर भगवान के पूजा करथे? हाँ, 12 बरस 13 पुन्नी होगे। 13 पुन्नी? 13 पुन्नी। शंकर भगवान प्रगट नहीं होथे। प्रगट नहीं होइसे कहथे। आज ले? आज ले, अभी तक पूजा करतेच हे। तो रात को हे सती नारी। हाँ, सती नारी भाई। यार कुछ कहि दिही तो? पूरा आगी जल जाही। आगी जल जाही? हाँ, अइसा कोई ला नजर उठा के देख दिही ना। हाँ। तो गुस्सा में, हाँ, तो आग जल जाही, या कुछ बोल दिही तो श्राप दिही तो जइसे कही वइसे हो जाही। ओकर मुंह ले जइसने कही तइसने हो जाही। हाँ भाई। एक बात करी ना। का बात? ओकर सती ला भंग कर दी। ए, काकरो सती ला कोई भंग करबे? हाँ, तोला राखबे? कोनो ला कुछ कहि दी, मर जाही तो कइसे करबे? तोला तो कइसे भंग करबे? हैं? कइसे भंग करबे? वो शंकर भगवान के पूजा करथे। हाँ। ते जा कबे। कइसे कहूँ? 12 बरस 13 पुन्नी होले ते शंकर भगवान के पूजा कर, आज तक तोला प्रगट नहीं होइस कबे। अब देख, मैं एक ठन पुजारी हूँ कबे, मैं एक ठन पुजारी हूँ, मोर घर में शंकर भगवान हे कबे, हैं? कति शंकर भगवान ले ते पूजा करथे तो प्रगट नहीं होथे कबे। मोर शंकर भगवान एक दिन में प्रगट हो जाथे कबे। अच्छा। हाँ। वइसने कहूँ? हाँ, एक दिन में प्रगट होय। मैं जब मोला कुछ दरकार लागथे, हे शंकर भगवान, मोला मोटरसाइकिल होत कि, हे शंकर भगवान, मोला खाना होत कि, हाँ, थारी में। उद्यम वरदान देथे मोर शंकर भगवान। अब 12 बरस 13 पुन्नी आज ले ते परसन नहीं पाए तोला। अइसे कहिके बला कान में जा। रहो, रहो, तो मोर शंकर भगवान कहाँ हे? हैं? मोर शंकर भगवान कहाँ हे? मैं पुजारी हूँ। मैं बनी हूँ तो रे। ते बनबे? हाँ। कइसे बनबे? धरती फोर के निकलिस हे कबे। धरती फोर के निकले कहूँ? मोर शंकर भगवान कबे। तो कइसे शंकर भगवान बनबे? हाँ? चल तो पहले बन। ओकर का बने के हे? हाँ? ते बला के लान ना, मैं बनत हूँ। मैं नहीं, नहीं, बला के लानहूँ, लेकिन ते कइसे बनबे? हाँ। मोला विश्वास नहीं ना, मैं फंस के मर जाहूँ। अच्छा, ये का हे? अरे, सांप हे। अच्छा, अच्छा। तो ते शंकर भगवान बने हस, तो मैं पुजारी हूँ। हाँ। थोड़ा ट्रेनिंग कर लेना चाहिए। ते शंकर भगवान धरती फोर के निकले, चुपचाप रह। हे शंकर भगवान। हाँ, का हे? या। हैं? ते काबर गोठियाथस? या, नी गोठियाव। ते नी गोठियाबे। ओ, अभी ते नी गोठियाव, तोर कर नी गोठियाव। नहीं, नहीं, अभी चुपे रह। हाँ। मैं तोला ट्रेनिंग देत हूँ। हे शंकर भगवान, आज मैं एक तोर छोटे से पुजारी, मैं जइसे कथों वइसे देथस। कब दे हों? अरे तोला कहत हों चुपचाप रह। हाँ, तो तोर कर तो कहत हों जी। हाँ, हे शंकर भगवान, आज मोला लोग लइका, मोर खंगे रिहिस लोग लइका दे, घर द्वार खंगे रिहिस घर द्वार दे दे, ते मैं जइसे कथों वइसे देथस। हे शंकर भगवान। बता। या, बस ओइसने चुपचाप रहबे, मैं जात हूँ। लेकिन एक बात कबे। हाँ, कइसे? वो तो पूछही, तोर शंकर भगवान में का लागथे कही, तोर शंकर भगवान तुरंत प्रगट हो जाथे, तो तोर शंकर भगवान में का का लागथे कही, तो ते कबे सिर्फ अगरबत्ती, अगरबत्ती, नरियर भी नहीं लागे कबे। नारियल भी नहीं लागे कहूँ? नारियल भी नहीं लागे कबे, सिर्फ अगरबत्ती। हाँ। अगरबत्ती लागथे अउ वो चाउर नहीं लागे, बेल पत्ता नहीं लागे, कुछू नहीं लागे। अब अगरबत्ती लागथे। दूध भी नहीं लगे। ओ, दूध भी नहीं लागे। अउ पानी? पानी ला, ओला तो अब छोड़ाबे। कइसे? पानी ला काबर छोड़ाहूँ? पानी, जे दिन मोर शंकर भगवान प्रगट होइस, तो मैं पानी एक लोटा पानी रितोय बर हों, तहाँ शंकर भगवान बौरा गे कबे। अच्छा। हे पुजारी, ते मोर ऊपर में पानी नहीं रितोबे कहिस कबे। तो काबर नहीं रितों कही, तो मोर शंकर भगवान पानी रितो दे ले उबुक चुबुक हो जाथे कबे। अच्छा, उबुक चुबुक हो जाथे। उबुक चुबुक हो जाथे कबे। पानी ला छोड़ाहूँ। ठीक है। अच्छा। ते फिकर मत कर, जा। मैं जात हूँ। बला के लान। लेकिन बीच में मोला गड़बड़ नहीं होना चाहिए। नहीं होय, नहीं होय, नहीं होय। अब मोला नहीं फंसाबे। नहीं होय रे, जा। तहाँ मोला वो नहीं बचाए। ए, ते जा तो नहीं लागे। हाँ वो। हाँ गा। एती आ तो। ए, एता तो। का होगे? पीला पिचका करके दू ठन शंकर भगवान हे कबे। तो एक बात हे, ते शंकर भगवान के पूजा करते करते तोला 12 बरस 13 पुन्नी होगे। हाँ। शंकर भगवान प्रगट नहीं होए ना? नहीं होए गा। तो मैं भी एक छोटे से पुजारी हूँ। शंकर भगवान के महूँ पूजा करता हूँ। तहूँ पूजा करथा? हाँ, लेकिन मोर घर में शंकर भगवान निकले हे। अच्छा। धरती फोर के निकले हे। हाँ, एक तो शंकर भगवान निकलिस, तो फिर अभी अभी फिर एक झन निकलत हे, छोटे कन नान कन निकले हे। अभी अभी? हाँ, अभी अभी निकले हे, फिर अभी अच्छा करके नहीं देखे हों, फिर निकले हे। ए भैया, त चल न गा, महूँ ले चल तोर शंकर भगवान के यहाँ, महूँ पूजा कर लेते हूँ। अच्छा, पूजा करबे? हाँ। तोर शंकर भगवान में का का चीज लगथे? मोर शंकर भगवान में? हाँ। बेल पत्ता, अरवा चाउर, नारियल, अगरबत्ती अउ पानी लगथे। पानी? हाँ। मोर शंकर भगवान में वो चीज नहीं लगे। का का लगथे गा? सिर्फ अगरबत्ती लगथे। सिर्फ अगरबत्ती? हाँ, सिर्फ अगरबत्ती। शंकर भगवान तो पानी तो लगना चाहिए गा, पानी तो लगही ना। अरे महूँ पहले पानी रितोत रहें, पहले शुरू में पानी रितोहूँ कहें ना, अउ रितो दें, अरे रे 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 रे, नाराज होगे मोर शंकर भगवान। हाँ। पानी मोर पर मत रितोबे पुजारी, मैं उबुक चुबुक हो जाता हूँ कहिस। हाँ, मोर शंकर भगवान में पानी नहीं लगे। चल फिर जाबो त। तो ते तोला जो मांगना है, जो करना है, करबे। चल पूजा मोर शंकर भगवान के। तोला का चीज चाहिए? हैं? का चीज चाहिए, वो चीज मांग लेबे, वरदान। चल। हाँ। तुरंत वरदान दे देथे। चल। मोर शंकर भगवान। चल। चल। चलो, चल। ये चल वो बहिनी पूजा करे, चल वो दीदी पूजा करे। चल वो दीदी पूजा करे, चल वो बहिनी पूजा करे। शंकर भोले के चल वो दीदी पूजा करे। शंकर भोले के चल वो दीदी पूजा करे। शंकर भोला के चल बहिनी पूजा करे। शंकर भोला के चल। ए दे मोर शंकर भगवान, देख, मोर घर अंदर में निकले हे, धरती फोर के। सही बात बोलत हस गा। हैं? ए पुजेरी। हाँ? त चल ना गा, कइसे पूजा करथे, मोला बता देबे। अरे, ते कइसे करथस तोर शंकर भगवान पूजा? वइसने तो करे बर वो। नहीं गा, तोर शंकर भगवान कइसे पूजा करथस, मोला बता दे ना गा। अच्छा, हाँ। चल, कनी मैं बता देत हूँ। अगरबत्ती जला पहले, अब बैठ जा, स्थान में बैठ जा, अउ जो मांगना हे तोला, बाल बच्चा मांगना हे, घर द्वार मांगना हे, कि का मांगना हे? ओम जय शिव ओमकारा, प्रभु जय शिव ओमकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव, ब्रह्मा विष्णु सदा शिव, अर्धांगी धारा। ओम जय शिव ओमकारा। हे शंकर भगवान, ते मोर से काबर रूठे हस? कुछ तो बोल शंकर भगवान। ए भव सागर, ए भव सागर अगम दहरा, निकलत नहीं तो बने लगे हे पहरा, निकलत नहीं तो बने। लगे हे पहरा, निकलत नहीं तो बने। ओ। रोगहा कहाँ गिस कहत हँव, रोगहा हर देखत हस, कइसे ददरिया गाथे, तेला मोय हा लान के फंसाए हे, भड़वा नहीं तो। ये मोला फंसा के मारही, ये तो ददरिया गाथे, कइसे करँव अब? ए, एती आ तो। एहर तो शंकर भगवान हे, हैं? का होइस ओ? का होइस ओ करत हे? कइसे ददरिया गाथे? कइसे ददरिया गाथे? शंकर भगवान कोई ददरिया ही देखे हा? अरे ते पगली हे, शंकर भगवान कोई ददरिया कहीं देखे दुनिया में? मैं पगली हँव, ते पगला हो गे हस। कइसे ददरिया, कइसे? ददरिया गाथे। कइसे गाए हे? ए भव सागर अगम दहरा, निकलत नहीं बने लगे पहरा कहथे। अच्छा। ते ददरिया नहीं होते त काय? हे। ये पहा के तोला शंकर भगवान प्रकट नहीं होथे। तोर भगवान के ऊपर में तोर विश्वास नहीं हे। कइसे विश्वास नहीं हे कि मैं कतका सुने तरिया पार जात रहे हँव, त मोला ते ददरिया सुनाए ला बुलाए हस? हे शंकर भगवान, आज एक कन्या के थोड़े से पूजा करिस, तो अतका सुंदर आशीर्वाद ला दे हव। अउ मैं तुमन बचपन से पूजा करते करते ये मोर चौथापन आगे, अउ तुमन अइसे आशीर्वाद मोला काबर नहीं दव प्रभु? हे शंकर भगवान। काय नाटक करत हस गा ते? हाँ? कोन नाटक करत हे? ते? ए ददरिया नो हे। ए कतका सुंदर बात ला तोला कही। भाई की काय सुंदर बात ला कही कथे? अइसे आशीर्वाद मोला कभी जिंदगी में नहीं दे हे। तोला ओतका सुंदर आशीर्वाद दे हे। आशीर्वाद यार, ददरिया नो हे पगली। ददरिया ये हा। अरे पगली, कइसे ददरिया हे? तोला बतात हँव सुन। ये ददरिया नो हे कहत तो नहीं मानत हस। ए भवसागर अगम दहरा, निकलत नहीं तो बने लगे हे पहरा। ये कोन जगह के बात ला तोला बताए हे, आशीर्वाद हे जानथस? कोन जगह के बात हे? ए वसुदेव अउ देवकी के बात हे। जब कंस राजा एमन ला बंद करके रखे रहिस, काबर? देवकी के आठवां पुत्र हर कंस के खतरा हे, यानी ओला देखत कि कंस राजा मर जाही, वो पैदा होते हो, ओकर लिए बांध के राखे रहिस हे, बेली हथकड़ी लगा करके। तो जतका लइका जन्मत जाए, सब लइका ला मारत जाए। तो वही समय कृष्ण भगवान जन्मिस। तो वसुदेव राजा जितना बंधन रहिस सब खुल गे। पहरेदार भी लगे रहिन, पहरेदार भी सुत गे। वही ला कहथे, ए भवसागर अगम दहरा निकल। निकलत नहीं तो बने। यानी कि पहरेदार भी लगे रहिन। वही समय बसदेव राजा जमुना नदी ला पार करिस, तो जमुना नदी वही समय बहुत पानी कम रहिस, लेकिन भगवान के दर्शन करे बर पूरा बाढ़ आ गे, तुरंत तुरंत बाढ़ आ गे। फोटो उटो में देखे होबे, तो कृष्ण भगवान के ओकर चीनी अंगली हर वहां छू गे पानी में, तो तुरंत पानी अटा गे। तो इही जगह के बात ला कहत हे, ए भवसागर अगम दहरा, निकलत नहीं तो बने लगे हे पहरा। कतका सुंदर आशीर्वाद ला, हे शंकर भगवान, मोला ऐसे ऐसे आशीर्वाद ला तुमन कैसे नहीं देव प्रभु? आज एक कनी आके पूजा करिस तो अतका सुंदर आशीर्वाद ला देत हो। सही बात बोलत हस गा, मैं कुछु नहीं जानों गा, तेकरे सेती मोला शंकर भगवान ना प्रकट नहीं होत हे। चल गा, एक घाव पूजा करहूँ। अरे कर ले, जो मांगना है मांग ले। एकानन चतुरानन पंचानन राजे, स्वामी पंचानन राजे, हंसानन गरुड़ासन, हंसानन गरुड़ासन, वृषवाहन साजे। ओम जय शिव ओमकार। हे शंकर भगवान, मैं कुछु नहीं जानों शंकर भगवान, मैं तोर भोली भाखा ला समझे नहीं सकेंव। एक बार अउ तो कुछ बोल। टोटहा रे झाना। ये बाबा, ये का करे तो बना था। टोटहा रे झाना। अभी नहीं बात। जोरेला खातू रे, या घवाए रबे संगी। मैं जावत हंव पाछू रे, अघवाए रबे संगी। ये घोड़ा फंसा। अभी के तो एकदम ठार दे रे दाई, कति रोगहा। ए पुजारी, एती आ तो। काय वो? भड़वानी ही तो काय करत हे, एती आ। अरे, का मांगना हे? एती आ ना। मांग ले ना वो शंकर भगवान ला। अभी तो एकदम ठार ददरिया गात हे। हैं? ठार ददरिया गात हे? फंसा सकते? अरे, भड़वानी ही तो। काला फंसात हो? काला फंसात हो करत हे। ये तो अभी एकदम ददरिया के ठार ददरिया हे। सही में ते मूर्ख आदमी हस। ते मूर्ख आदमी हस। ते समझे नहीं सकत हस। भगवान तोला कतका सुंदर आशीर्वाद ला दे, मोला वइसने आशीर्वाद तुमन कब नहीं दो प्रभु। आज एक कनी आके थोड़ी तो पूजा कर दिस, त अतका सुंदर आशीर्वाद ला दे हो। हे प्रभु, हे शंकर भोलेनाथ, ये आशीर्वाद ला मोला देना चाहिए। ये आशीर्वाद ही? हाँ, ददरिया समझत हे। कैसे कहिस? टूटहा रे झाना जोरेला खातू, अघुवाए रबे संगी, आवत हंव पाछू कहत हे। ये शरीर के बात हे, ये शरीर के बात हे। देख तो, ये जीव हर, हमन जब माँ के गर्भ ले जन्म होके आथन, तो ये ठाट, ये जीव हर मितान के समान दोनों झन कैसे सुंदर यहाँ चलत हे। ये जीव हे तो ठाट हे, और ठाट हे तो जीव हे। अगर ये जीव हर छोड़ दिही, तो ये ठाट हर कतको सुंदर रह ले, बेकार हे। कतको बड़े राजा घर के भी आदमी होही, तो का होथे जानथस? कतको धन संपत्ति रही, तो टूटहा खटिया में जोरही। ओइला कहथे, टूटहा रे झाना जोरेला खातू, ते अघुवाए रे जीवरा मैं आवत पाछू। यानी कि ये ठाट हर कथे जीव ला, जब आ जाथे, हमन मर जाथन, ओतका समय टूटहा रे झाना, माने खटिया में जोर के जीव हर अघुवा के चल देथे छोड़ के, तेला नंदिया खेड़ में जोर के रहिथे, अघुवाए रे संगी मैं आवत हंव पाछू, ये शरीर के बात हे। सही बात हे, देख तो कतका सुंदर बात ला बोलत हे, मैं समझे नहीं सकत रहे हंव। चल गा, एक घाव पूजा करहूँ। ये पाय के तोला भगवान दर्शन नहीं देत हे। ओम नमः शिवाय। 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 मधुरस घोरे। ते काबर डरात हस रे? ते तो पूरा हूबहू भलवा जैसे बन गए हस। हैं? पूरा भलवा बन गए हस। त ते काबर भागत हस? हैं? ते काबर डरात हस? डर में। डर में? हाँ, ते ओला डरवात रे। कतें गिस? हाँ, मोला नहीं बचाए, डरवाबे ए वाला। पुजरी। आथे, आथे, आथे। ओ, देख, देख, देख। नक में मारबे, नक में, नक में मारबे। गाल ला मारबे, गाल ला। हाँ, एक घाव मरा रहे गाल हर, अउ मारबे गाल ला। ओदे, ओदे खड़े हे। हैं? पुजरी। देख, आथे। छोटे छोटे डरवा देथे। ए सती नारी नो हे। हाँ? हैं? कैसे? हैं? काहे? ये शंकर भगवान हे। हैं? मैं हाँ, कतका हाँ। सुंदर जात रही हूँ तरिया ला। ते बहुत सती नारी हस, हैं? देख तो कतक के जुग ले मैं पथरा बन के यहाँ पड़े रहे, आज ते आके पूजा करके मोला उबार दे, आज मैं आदमी तन पा गए। हाँ, मोर भक्ति ला तुमन भंग करे बर धरे हो नी। लेकिन मोर बिगड़ गे। हैं? मैं यहाँ कतका पैसा, कौड़ी, चावल, दाल, हर चीज यहाँ चढ़ात रहिन, तो मैं मोर गुंजाइश ला चलात रहें। आज ते आके पूजा कर दे, तो ये आदमी, आदमी हो गए। अच्छा। शंकर भगवान ते आदमी बना दे। ये आदमी नो रहिस, शंकर भगवान रहिस ये। हाँ। शंकर भगवान रहिस। हाँ, कथी। अब कौन शराब में मैं पड़े रहे, पथरा हो के नहीं गा? ए, पथरा। ए सती नारी नो हे, गति नारी। चल दाई, जाथन, तुहर चक्कर में नहीं पड़े, हमन तरिया पार जाबो। का जात हस? मैं कुछु जाथन, तोला का करे बर हे? कहाँ जात हस कहत हूँ? मंदिर जाहूँ, कहाँ जाहूँ? मंदिर? हाँ। काबर? पूजा करे जाहूँ गा। पूजा करे बर? हाँ। क्या? पूजा करत हे। ए, पूजा कर। गोड़ के गवा के बिछिया गंगा जल, गोड़ के गवा के बिछिया गंगा जल, गोड़ के गवा गे। चलो, ऐसे नांदे गयो मैं तरिया गंगा जल, गोड़ के गवा गे। ओ बिटिया मोर मइके के चिन्हा, बड़े भैया। ओ बिटिया तोर मइके के चिन्हा, बड़े भैया। ओ बिटिया मोर मइके के चिन्हा, बड़े भैया। ओ बिटिया तोर मइके के चिन्हा, बड़े भैया। घर मा जाहूँ त भैया हा देखही, घर मा जाहूँ त भैया हा देखही, खिसियाही भौजैया काजल, बोल के गवा गे। असनान गयो मैं तरिया गंगा जल, बोल के गवा गे बिटिया। असनान गयो मैं तरिया गंगा जल, बोल के गवा गे। असनान गयो मैं तरिया गंगा जल, बोल के गवा तरिया गंगा जी, उड़गे गवा गे बिटिया। अतना गे तरिया गंगा जी, उड़गे गवा गे बिटिया। अतना गे तरिया गंगा जी, उड़गे गवा गे बिटिया। हाँ। हाँ। दाई ददा हो। ददा हो। अब शांतपूर्वक से बैठ।